हमनी जैसा लइकन के प्यार में धोखा ना मिलेला, नया जिंदगी मिलेला। फिर से प्यार करे खातिर लड़की से ना हो, खुद से, हार से, जीत से। ई दर्द तो उहे सह पावेला हो जेकर रीढ़ के हड्डी मजबूत रहेला। आदमी माई बाबू के चेहरा देख के जीत लेला, बाकी अपन चेहरा शीशों में ना चिन्ह पावेला। मोहब्बत में मारल आदमी एगो दूसरे आदमी बन जाला। फिल्म के हीरो हीरोइन जैसन तड़पत रहेला हीरो अपन हीरोइन खातिर, लड़त रहेला अपन जिंदगी के खलनायक से, गरीबी से, मजबूरी से। हीरो तो बस हीरो बनल चाहेला अपन जिंदगी के। कहानी खत्म होके से पहले, बात बिगड़ जाए से पहले। हमरा तो बुझाइबे ना करे हो कैसे केहू सब अचानक खत्म कर देला, कैसे सांस ना फूले साथ छोड़ के, कैसे दिल लगा लेला लोग दिल तोड़ के। आसानी से तो कपड़ा के दाग होना छूटेला, साथ देवेला के हाथ कैसे छोड़ देला लोग। जाए दे मर्दे, साथ देवे वाला हालात ना देखे। प्रेम भले दिल से शुरू होला, बाकी चलेला भरोसा से। यही से अब तो प्रेम कैला से ज्यादा जरूरी बा भरोसा कई।